ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरय पुरय स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देवदेवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्ररूपाय
श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं अर्हं ओम नमो देव देवाय नित्यं भगवते अर्हते श्रीमते पार्श्वनाथाय सर्वकल्याणकारिणे ह्रीं धरणेन्द्र रूपाय श्री पद्मावती पूजिताय महात्मने महात्मने अट्टे मट्टे क्षुद्र विघट्टे क्षुद्रान् दुष्टान् स्तंभाय स्तंभाय मम वांछितं पुरे पुरे स्वाहा।